तो जय जोहार संगवारी, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं ह कैमरा के पीछे से आप मन ला जय जोहार करत हव। अउ ये मैं छत चढ़े हवं अउ मौसम ला देख सकत हो संगवारी हो, शाम के मौसम रहिस हे अउ बहुत ज़्यादा बदली छाए हुए दिखत रहिस हे, काबर कि बताए रहिस हे पानी गिरही के। तो फिर मोर होगे शाम के टाइम, त मतलब कि रात के टाइम होगे। तो फिर मैं ह खाना बनाए के चालू करत रहेंव अउ न कैमरा ल कुछ अलग एंगल में सेट करे रहेंव, तेकर सेती ज़्यादा अलग दिखत हे मोर बॉडी ह संगवारी हो, देख सकत ह। अउ ए जगह मैं बनावत हव करेला, तो फिर एला मैं ह छीलत हव। अउ बहुत झन मन ह नई छीले, बिना छीले भी बनाथे, लेकिन मैं हमेशा से छील के बनात हव। अउ मैं ह एला छीलत छीलत सोचत रहे हव कि हमन ह करेला के जूस ला पी सकथन संगवारी हो, कोई दिक्कत के बात नहीं है। थोड़ा से बस करू लागही, लेकिन हमर शरीर के लिए बहुत अच्छा रही। तो मैं ना एकर ना पक्का जूस लाहूँ एक आध दिन रेसिपी, अउ ना मैं खुद पीहूँ। अउ आप मन भी कोन कोन ह मोला देख के पीही, तेन ला कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। लेकिन ना पक्का मैं ह ट्राई करहूँ कि ना एक हफ्ता में एक घाव जरूर से ना एकर जूस ला पियन, ताकि हमर मन के जेन बॉडी हे वो सब ठीक ठाक रहे, कीड़ा मकोड़ा मन ह मर जावय। अउ बाकी एकर बारे में तो ज़्यादा नॉलेज नहीं है, लेकिन मैं ह नॉलेज ला इकट्ठा करके, जानकारी इकट्ठा करके आप मन तक जरूर से शेयर करहूँ। तो चलो व्लॉग ला एंजॉय करो। तो संगवारी हो, मैं ह बनावत हव भरवा करेला, तो ओकर मैं ह मसाला तैयार करत हव। तब मैं ह लेवत हव ए जगह धनिया के पाउडर। मैं ह जइसे क्वांटिटी रहिथे ना, जेन हिसाब से करेला के, ओकर हिसाब से मैं ह मसाला ला लेत हव। अउ थोड़ा से एक्स्ट्रा करे के ही कोशिश करत हव। मैं मिर्चा लेवत हव, अउ मैं ह एमा डालहूँ एकदम हल्का से हल्दी, काबर कि ज़्यादा हल्दी डालबे त करू हो जाथे, अइसे कहिके मोर मम्मी ह कहिथे। तेकर सेती मैं कम हल्दी डालथंव अउ मैं ह डालथंव तेल। त ए जगह तेल ह सिरागे संगवारी हो, त फिर जेन टीपा हे ओमा से ढारे लगही। तो चलो ढार के मिलथन हमन ह। तो ए जगह ढरा गे संगवारी हो, अब एमा मैं ह तेल ला डालत हव अउ नमक डालत हव अउ एला मैं ह मिक्स कर दूहूँ अउ ए करेला ला काट दूहूँ अच्छे से। अउ काटत काटत थोड़ा से सावधानी रखे लागथे, चाकू में थोड़ा से छलंग जाथे त थोड़ा से मोर हाथ कट गे हेवय, लेकिन खून नहीं निकलिस हे। तो संगवारी हो, एला ना काट के सीधा मैं ओला मिक्स करके ओमा डाल दूहूँ, तहान हो जाही, मस्त लागथे संगवारी हो। हाँ, अउ एक अउ मैं ह ए दरी नोटिस करे हव तरीका ला कि मैं ह ना एकदम कम आंच में अब्बड़ टाइम ले ना एला भूंजे हव ना, ते एक कनिक तो करू लागथे संगवारी हो, एक कनिक करू नहीं लागिस, बिल्कुल भी करू नहीं लागिस हे। अब मोला मालूम नहीं कि करेला च एकदम करू नहीं रहिस होही कि काय, लेकिन कम आंच में करके अब्बड़ टाइम ले भूंजे हव ना, त बिल्कुल भी करू नहीं लागिस हे। आप मन ह बता दो कि मैं बोलत हों ते सही हरे कि करेला ही करू नहीं रहिस हे, एला कमेंट करके जरूर से बताओ आप मन ह। संगवारी हो, देख सकत हो, ए जगह सबो करेला डाल चुके हव, अउ आलू भी डालहूँ एक दो ठो, काबर कि आलू रहिथे त अच्छा लागथे करेला ह। अब एला एकदम अब पका दूहूँ संगवारी हो, स्लो आंच में, स्लो में। अब एती देख सकत हो कतना गदर फदर हो चुके हे, एला मैं तुरंत से साफ करके मिलत हव। संगवारी हो, अभी मोर बनत हे सब्जी, त मैं ह ए जगह आलू ला काट के रख चुके हव पानी में भिंगो के, अउ ए जगह बनत हेबे करेला। त एकदम कम आंच में करे हव संगवारी हो, तो भुंजाही नहीं ते ना पूरा ऐसे मसाला मन हा जर जाही। तो एला भुंजावन देबो बिना तोपे, नहीं त करू हो जाही करेला हा। अउ संगवारी हो, अभी बनावत हव मैं हा चाय। चाय एकर सेती काबर कि मैं हा पिए नहीं रहे हव, तेकर सेती। अउ संगवारी हो, मलाई वाला चाय हरय आज के हा, काबर कि मैं अतना दिन से सोचा हव कि सब मलाई डालत, मतलब कि जैसे मैं मलाई डालो ना, तो ऊपर से चाय ठंडा हो जाए अउ थोड़ा अलग पचाका टाइप के, अउ भले दूध दूध रहे, लेकिन वैसने सोचो कैसे गरम गरम राहत होही, ऐसे टाइप से। त मोर आजे कल दिमाग में ऐसे, ओ, सबसे पहले वो चाय ला बना लेवत होही, काला चाय ओकर बाद छान के अलग से ओमा दूध मलाई ला डालत होही, तब डबका के ओला देवत होही, ऐसे करके संगवारी हो। खैर, वैसे भी मलाई वाला रोज रोज पियत रहे तो कब के दिमाग में आ गई थी, नहीं पिया तेकर नाम से लेट से इसे जब ओकर बारे में विचार करे के सोचे हूँ त, ठीक है। तो ये जगह मैं ह दे वाला गंजे में बनावत हूँ संगवारी हो। एमा थोड़ा से दूध रहिस हे ना, त इही में डाल के तो बनात हे चाय, मलाई चाय। मलाई चाय पिया तो सबो मलाई घुर गे। तो संगवारी हो, मैं सोचता हूँ कि काय व्लॉग बनावा, काय व्लॉग बनावा, इसी कहिके समझ नहीं आवे, रोज रोज कभी हुई कहिके। व्लॉग में बने रहो, जे नया हो चैनल में, वो सब्सक्राइब करके जाओ संगवारी हो। आप मन सब्सक्राइब नहीं करा हो, ठीक है, और वीडियो ला मोर लाइक के नहीं करा, मोर पता है गलती से, हर वीडियो में इसने 20-30 बस आ जाथे, और दूसरा वीडियो मन ला देखथव ना, जेमा कम व्यू रहिथे, ओहू मन ह लाइक करके गे रहिथे, मोरे वीडियो में आप मन ह लाइक नहीं करो, तो लाइक कर दो ना, प्लीज, प्लीज, प्लीज। ठीक है संगवारी हो, तो मिलते हैं बाद में। संगवारी हो, पति देव आ गए। प्रॉपर देसी मुंडा, पगड़ी के साथ। ओ। लाइट तो बंद कर दे गाड़ी के। हाँ? बहुत भाव खात हस। वीडियो बनावत हा तोर अउ कुछ रिएक्शन नहीं देवत हस। आज के चाय पीबे ते पागल हो जाबे। Are you comedy me? एक घाव चिख के देख, तोरे लाइक बने हे। तो ये ले पानी। और सिया भी आ गई। सिया, ए मुंडी, टकलू, बुगली, चाय पियत हे। पागल हो जाबे क्या रे? टेस्टी चाय। आसी, आओ, आओ। अउ पीबे? थोकन? दे। ओ। संगवारी हो, ओला मोर चाय बहुत पसंद आ गे, त थोड़ा सा दे देता हूँ। अच्छा लगे, सही में एकदम अच्छा लगे, एकदम अच्छा लगे इसे। हाँ। ये ले, ले, तब जा तो गाड़ी कर। ओ, तुरंत जाई भागी, ओ दे। आ तो ये देख, चॉकलेट, चॉकलेट, चॉकलेट। चाय। तो संगवारी हो, ये मोर कप ए, इही म पीथव मैं ह, मतलब मोला अच्छा लगथे। ठीक। संगवारी हो, आज हरे 27 फरवरी, अउ आज अब्बड़ पानी बताए हेबे। अउ अभी मोर दोस्त से बात होइस हे, त वो ह बिलासपुर में हे, त उहाँ मतलब 6 बजे, शाम कन 6 बजे एकदम पानी चालू हो गे रहिस हे। अउ एती अभी हवा चलत हे, बहुत तेज हवा चलत हेबे। अउ 5-10 मिनट में पानी गिर जाही लगत हे। कैसे? हाँ। का देखत हस? ये मोबाइल। ओ, मोबाइल? कौन से मोबाइल? अच्छा, मैं नवा ली मोबाइल तेला देखत का कहत ले। तो संगवारी हो, आज कुछ ज़्यादा बनाए के नहीं रहिस हे, तो अतने ही बस बना पाए हूँ। और ना मैं रात कन छत चढ़े रहे हूँ ना, तो फिर मैं रिकॉर्ड करे हूँ कि देख सकत हो कतना हवा चलत हे, बहुत ज़्यादा हवा चलत रहिस हे। तो आप मन देख सकत हो, आगे मैं कमेंट पढ़ूँ, तो इंतज़ार करो ये वीडियो ला देख के। तो सबसे पहला कमेंट है गीतू वर्मा के, "बहुत सुंदर लगा, अब तो आप भूल गए हो, कमेंट पढ़ते हो तो हमारा नाम ही नहीं लेते, जबकि मैं आपका सब वीडियो देखता हूँ और लाइक कमेंट भी करता हूँ।" नहीं, आप ला भूले नहीं हो, लेकिन हो सकथे कि वो वीडियो में कमेंट नहीं करे होबे, तेकर नाम से नहीं आइस होही, लेकिन मैं हाँ हर झन के ला लेता हूँ, तो ऐसे बात नहीं है। एक एडिट कार नाइस दीदी, धन्यवाद। और यूज़र कहाथे संजना बंजारे, मोर दोस्त हरे, इस टाइप से वो कमेंट करे, तो नहीं, वो अगर कभी भी बन जाथे तो अच्छी बात हरे। ज्योति सीजी व्लॉग का, thank you dear, और जल्दी से आओ राजिम मेला में, आज शाम को फिर जाहूँ मेला घूमे बर। अच्छा, तो जरूर से आबो दीदी, 1 या फिर 2 तारीख के पक्का है, तो देख लो संगवारी हो, 1 या फिर 2 तारीख के मैं जाहूँ, अउ आप मन कब जावत हो तेला कमेंट करके जरूर से बताओ। ओकर बाद हे राम खिलावन ध्रुव कहाथे, तोर चेहरा ह मोला जाने पहचाने कस लागत हे, कहाँ रहिथस? त मैं ह तिल्दा के पास कुम्हारी टैंक में रहिथंव। अउ डागेश्वरी निषाद कहाथे, मस्त दिखथस। तो बहुत बहुत धन्यवाद। शशि शर्मा कहाथे, नाइस, धन्यवाद। अउ राधिका वर्मा कहाथे, नाइस दीदी। तो बहुत बहुत धन्यवाद बहन। नेहा नोहर व्लॉग्स कहाथे, मोर फेवरेट आलू पराठा, वाह मस्त। अउ पूर्णिमा सीजी व्लॉग कहाथे, ज्योति बहिनी ह वही रिथे ना? हाँ, वही रिथे। तामेश्वर साहू कहाथे, मोला भी आलू रोटी बहुत पसंद हे। अच्छा। खुशबू साहू कहाथे, मैं राजिम की हूँ, आप अब कब आओगे दी? तो मैं आहूँ 1 या फिर 2 तारीख के, अउ जेन दिन जाहूँ ना, वो दिन मैं पक्का लाइव आहूँ। डी चंद्रा कहाथे, हमन जांजगीर डिस्ट्रिक्ट से है बहनी। तो अच्छा, मैं ह जानत हव, आप मन अउ पहली बता चुके हव। अउ वही कहाथे, बहनी तोर चैनल हर मोनेटाइज हो गे हे का? तो मैं ह अउ एक ठो वीडियो बना के जरूर से बताहूँ, तो कले थोड़ा सा इंतजार करो। बाकी आप मन गेस करो हो गे हे कि नहीं तेला। सीजी अंकित वर्मा कहाथे, सही केहे दीदी। और एक झन ऐसे हे तेन कहाथे, सही बोले हस दी, मोर एग्जाम हे फाइनल ईयर के 1 मार्च से, तो पढ़व बहनी, वीडियो ला बाद में देख लूहू। दीपिका वर्मा कहाथे, सुगर का प्रोडक्ट महंगा रहता है और अच्छा रहता है, लॉन्ग लास्टिंग। तो बहुत अच्छा रहिथे, बहुत ज़्यादा। और वही कहाथे, मेरा भी फेवरेट है, लिपस्टिक से बहुत प्यार है, बिना लिपस्टिक के नहीं रहती मैं। तो सेम मोरे जैसे हव आप ह। थामेश्वर साहू कहाथे, पहली बार कोई चीज ल लगाबे त सूट नइ करत हे तइसे लागथे। तो ह सही बोलत ह। अउ गीतू वर्मा कहाथे, बहुत बढ़िया लागिस, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और कृष्णा नायक कहाथे, दीदी आपके क्या क्या मेकअप हैं, वीडियो में बताओ और दिखाओ। तो पक्का कल वीडियो आ जाही। और प्लीज कहाथे, तो प्लीज बोले के जरूरत नहीं है, मैं पक्का दिखाहूँ, कल आ जाही, ठीक है। पुष्पा ओम सीजी व्लॉग कहाथे, नाइस व्लॉग, धन्यवाद। व्लॉगर साहू अनुराग कहाथे, गुड लक दीदी, भैया सीधा हे। हाँ, नहीं कुछ कहा है, मैं मजाक करत रहे हूँ बस। और तामेश्वर साहू कहाथे, अच्छा लागिस हे दीदी तोर लिपस्टिक। तो बहुत बहुत धन्यवाद। तामेश्वर साहू कहाथे, चारकोल के फेस मास्क कैसे रहिथे दीदी? तो बहुत अच्छा रहिथे, आप मन खरीद सकत हो। लोकेश साहू कहाथे, मैं नहीं जा पाऊँगा मेला, शादी में जाऊँगा इसलिए। तो कोई बात नहीं, और नेक्स्ट टाइम चल दू। और ओकर बाद हे चांदनी सीजी व्लॉग कहाथे, तोर शादी के वीडियो व्लॉग डाल ना दीदी प्लीज। तो मैं ह जरूर से डालहूँ, 10,000 सब्सक्राइबर जल्दी से कर दो, फिर पक्का वो वाला वीडियो आ जाही। ओकर बाद गायत्री कमेंट करे हे, ऑनलाइन में तो बहुत सस्ता मिलता है, इंस्टाग्राम पेज में बताते हैं, लिपस्टिक 400 में आ जाता है घर तक। तो ऐसे सस्ता तो नहीं मिले, लेकिन ये है कि ओकर ना जैसे ब्रांड में जाबे तो ओरिजिनल मिलही, और वो जैसे डिस्काउंट रही तब थोड़ा बहुत सस्ता मिल सकथे। और इंस्टाग्राम में ना जैसे अगर सुगर के ब्रांड के पेज है ना, तो वो तो वही रेट में मिलही। और अगर अलग मन बेचत हे सस्ता में, तो समझो कि वो ह ओरिजिनल नो ह, फेक हरे। तो वो वाला ला कभी मत लेव, काबर कि ये ब्रांडेड प्रोडक्ट हरे, तो ये ना कभी एकदम सस्ता में नहीं मिले। जेन मिलना रही ना, तेन ह सिर्फ सुगर के ब्रांड में ही मिल पाही, जैसे मॉल वगैरह है, ओकर ऐप में है, चाहे अउ कई ठो ऐप में रहिथे, तइसने में मिल जाही। लेकिन जैसे पेज वेज में है, अउ एकदम कम दिखावा, जैसे 500 के ले 100 रुपया में, तो वो गलत हरे, फेक हरे, अउ ऐसे कुछ नो है, ठीक है। बहुत सारा चीज़, हुडा ब्यूटी रहिथे, कतना बड़े ब्रांड रहे, ओकर एक ठो फाउंडेशन ही 4000, 5000 में आथे, अउ वही ह मीशो में जाके देखबे त 100 रुपया में आ जाथे। त फरक हेबे ना संगवारी हो, तो ना ये सब चीज़ ला समझे ले लागथे। अउ बहुत सारा चीज़ ह सस्ता है, ऐसे करके ले लेथन, लेकिन वो खराब रहिथे, वो ओरिजिनल नहीं रहे, वो फेक प्रोडक्ट रहिथे, तो समझे लागथे। तो चलो संगवारी, जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।